अंतर्जातीय विवाह के बाद ना उसको चुनाव लड़ने का अधिकार मिले, ना ही नौकरी करने का अधिकार मिले। ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ, ᱥᱟᱹᱜᱩᱱ ᱫᱟᱨᱟᱢᱮᱫ ᱯᱮᱭᱟᱹᱧ ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱚᱯᱷᱤᱥᱤᱭᱟᱞ ᱛᱮ, ᱤᱧ ᱜᱮ ᱴᱷᱟᱹᱠᱨᱟᱹ ᱥᱚᱨᱮᱱ᱾ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱩᱨᱚᱠᱪᱷᱟ ᱯᱚᱨᱤᱥᱚᱫᱽ ᱨᱤᱱᱤᱡ ᱚᱫᱷᱭᱚᱠᱥ ᱨᱟᱢᱮᱥ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱯᱨᱮᱥ ᱠᱚᱱᱯᱷᱟᱨᱮᱱᱥ ᱮ ᱫᱚᱦᱚ ᱞᱮᱫᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱯᱨᱮᱥ ᱠᱚᱱᱯᱷᱟᱨᱮᱱᱥ ᱨᱮ ᱞᱟᱹᱭ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱢᱮᱱᱛᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱥᱩᱡᱟᱛᱟ ᱢᱩᱨᱢᱩ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱢᱩᱥᱞᱟᱹ ᱠᱚᱲᱟ ᱥᱟᱶ ᱮ ᱵᱟᱯᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱮᱴᱟᱜ ᱡᱟᱹᱛᱤ ᱥᱟᱞᱟᱜ ᱵᱟᱯᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱛᱚ ᱚᱱᱟ ᱵᱟᱵᱚᱫ ᱛᱮ ᱨᱟᱸᱪᱤ ᱦᱟᱭ ᱠᱳᱨᱴ ᱨᱮ PIL ᱫᱟᱨᱡᱽ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱥᱟᱶᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱦᱚᱸᱭ ᱞᱟᱹᱭ ᱛᱟᱨᱟ ᱠᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱢᱮᱱᱛᱮ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱞᱤᱰᱟᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱢᱟᱱᱮ ᱫᱚ ᱱᱮᱛᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱛᱚ ᱩᱱᱠᱩ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱞᱤᱰᱟᱨ ᱴᱷᱮᱱ ᱠᱷᱚᱱ ᱟᱨᱫᱟᱥᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱢᱮᱱᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱢᱩᱫᱽᱫᱟ ᱨᱮ ᱟᱯᱮ ᱦᱤᱡᱩᱜ ᱯᱮ᱾ आज आदिवासियों के लिए बहुत ही दुखद दिन है और आज के दिन में 20 अगस्त को आज चेन्नई में एक आदिवासी लड़की सुजाता मुर्मू एक मुस्लिम युवक के साथ शादी कर रही है। शादी एक व्यक्तिगत मामला है, आदिवासी सुरक्षा परिषद इस पे हस्तक्षेप नहीं करना चाहती है, लेकिन चूँकि आरक्षण के बल पे वो नौकरी कर रही है और शादी के बाद पूरा नौकरी का लाभ गैर आदिवासियों को मिलेगा और ये ऐसा घटना पूरा राज्य और देश में हो रहा है, जिससे आदिवासियों को काफ़ी नुकसान हो रहा है। इसलिए आदिवासी सुरक्षा परिषद बार बार ये मांग करता है, कर रहा है कि अंतर्जातीय विवाह के बाद ना उसको चुनाव लड़ने का अधिकार मिले, ना ही नौकरी करने का अधिकार मिले, ना आदिवासी के नाम पे ज़मीन खरीदने का। इसके कारण आदिवासी अस्तित्व आज खतरे में है। आदिवासी सुरक्षा परिषद इस सुजाता मुर्मू और मुस्लिम युवक को आधार बना करके हम लोग रांची हाई कोर्ट में PIL दायर करने जा रहे हैं और हम सभी प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से सभी पार्टी के माननीय नेताओं से आग्रह करेंगे, आदिवासी लीडरों से आग्रह करेंगे कि इस मुद्दे पे सामने आए, ताकि हम लोग एक बड़ा जो समस्या है आदिवासियों का, उसका हम लोग निजात पा सकें। यही उद्देश्य के साथ हम लोग आज प्रेस कॉन्फ्रेंस रखें। ᱥᱟᱱᱛᱟᱲᱤ ᱢᱤᱰᱤᱭᱟ ᱚᱯᱷᱤᱥᱤᱭᱟᱞ ᱥᱟᱶ ᱡᱚᱲᱟᱣ ᱛᱟᱦᱮᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱯᱮ ᱟᱨ ᱵᱮᱞ ᱟᱭᱠᱚᱱ ᱦᱚᱸ ᱫᱟᱵᱟᱣ ᱛᱚᱨᱟ ᱠᱟᱜ ᱯᱮ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚ ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ᱾